अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर ह कनकी। सीएम बघेल अउ राज्यपाल भाई बहिनी के अटूट प्यार के तिहार भाई दूज के दिहिस बधाई अउ शुभकामना। भाई दूज म बहिनी मन भाई के दीर्घायु अउ स्वस्थ होए के करथे मंगल कामना। मुख्यमंत्री निवास म सीएम बघेल के देखे बर मिलिस अलग अंदाज। राउत नाचा के पारंपरिक पोशाक म दोहा कहत हाथ म झुनझुना पकड़ के गड़वा बाजा के धुन म थिरकिस प्रदेश के मुखिया। बस्तर म खिलाड़ी मन के प्रतिभा ल निखारे बर जगदलपुर के इंदिरा प्रियदर्शिनी स्टेडियम अउ धरमपुरा क्रीड़ा परिसर म लगभग 50 करोड़ के लागत ले बनाए जाथे खेल परिसर। कलेक्टर खुद निर्माण कार्य के करत हे मॉनिटरिंग। दंतेवाड़ा म पुलिस कैंप के विरोध म एक बार फेर ग्रामीण होइन लामबंद। ग्रामीण कहिन, गांव म कैंप नइ, बल्कि बिजली, पानी, स्कूल, अस्पताल जइसे चाही मूलभूत सुविधा। झूठ बोल के मंत्री लखमा जीतिस चुनाव। दंतेवाड़ा म नक्सली अउ जवान मन के मुठभेड़ म 5 लाख के खूंखार इनामी नक्सली होइस ढेर। मुठभेड़ म कई अउ नक्सली होइन घायल, कई हथियार घलो करे गइस बरामद। राज्य स्तरीय अउ राष्ट्रीय पैरालंपिक खेल म पदक जीत चुके दल्लीराजहरा के मेघनाथ साहू के वडोदरा म होवइया आठ राज्य के व्हीलचेयर क्रिकेट नेशनल चैंपियनशिप बर होइस चयन, लोगन दिहिन हार्दिक बधाई। अंबिकापुर के गांधीनगर थाना क्षेत्र के पीजी कॉलेज कना दिल्ली के एक युवती के साड़ी म बंधे लाश मिले ले इलाका म फैलिस सनसनी। 3 ले 4 दिन पुराना हे युवती के लाश। गांधीनगर पुलिस मामला के करत हे जांच। राजधानी के एमजी रोड म एक रईसजादा साहिल जैन ह भीड़ म घुसाइस गाड़ी, कुछ लोगन होइन घायल। गुस्साए लोगन लात घूंसा ले करिन पिटाई। राजधानी के टिकरापारा इलाका म एक बार फेर होइस चाकूबाजी के वारदात। गौरा गौरी के कार्यक्रम म एक ही दिन म होइस दूसर हत्या। मठपारा चौक म आरोपी ह एक युवक के लिहिस जान। दूनों मामला म आरोपी गिरफ्तार। लगातार बाढ़त महंगाई अउ पेट्रोल डीजल के दाम ल लेके नगर पंचायत पलारी म बलौदाबाजार कांग्रेस प्रभारी महामंत्री गोपी साहू केंद्र सरकार ऊपर निशाना साधत कहिस, पेट्रोल डीजल समेत जम्मो खाद्य सामग्री के मूल्य म बढ़ोतरी करे हे, जेकर से किसान मन के जीना हो गए मुश्किल। कवर्धा म 7 बछर के लइका के डबरी म डूबे ले होइस मौत। लइका अपन मां संग गए रहिस नहाए, अचानक पैर फिसले ले होइस हादसा। कुकदूर थाना के भुरभुस पानी गांव के हे मामला। रायपुर के खमतराई, शिवनंद नगर अउ गुढ़ियारी इलाका म कांग्रेस नेता के कार समेत एक दर्जन ले जादा गाड़ी म तोड़फोड़ करइया आरोपी मन ल सीसीटीवी फुटेज के आधार म खमतराई पुलिस करिस गिरफ्तार। बलौदाबाजार जिला के सिमगा नगर वार्ड क्रमांक 15 म होइस दू युवक के हत्या। तीन युवक मिल के दूनों के पेट म चाकू मार के उतारिन मौत के घाट। तीनों आरोपी ल सिमगा पुलिस करिस गिरफ्तार। बताए जाथे कि नशीला दवाई खुलेआम सिमगा म बिक्री के कारण युवक मन करत हे नशा अउ चाकूबाजी ले होवत हे हत्या। पेट्रोल डीजल ऊपर राज्य सरकार द्वारा वैट नइ घटाए ल लेके भाजयुमो करिस अनोखा प्रदर्शन। सूरजपुर के अग्रसेन चौक म मुख्यमंत्री बघेल के पुतला ल गधा के पुतला म बइठा के करिन विरोध प्रदर्शन। ये दौरान भाजयुमो अउ भाजपा के पदाधिकारी मन मुख्यमंत्री के खिलाफ जम के करिन नाराबाजी। टीएस सिंहदेव अउ चरणदास महंत पहुंचिस खैरागढ़। कमल विलास पैलेस म पहुंच के दिवंगत विधायक राजा देवव्रत सिंह ल दिहिस श्रद्धांजलि। रायगढ़ खरसिया नगर म कांग्रेस सरकार आइस त नगर पालिका अध्यक्ष ह पहिली घोषणा नंद कुमार के प्रतिमा बनाए के करे रहिस अउ अब 8 तारीख के दिन प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ह खरसिया रेस्ट हाउस के आगू म नंद कुमार पटेल के प्रतिमा के करही अनावरण। महासमुंद के बिरकोल गांव म जुआरी मन ल पकड़े गए दू पुलिस ले ग्रामीण मन गाली गलौज करत मारपीट कर बनाइस बंधक, जेमा के आठ आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। सरायपाली थाना के हे मामला। दिवाली के रात सूरजपुर कोतवाली थाना क्षेत्र के जोबगा गांव म महिला अउ पुरुष के हत्या मामला म पुलिस ह आरोपी ल करिस गिरफ्तार। मृतका के पति ही निकलिस दोहरा हत्याकांड के आरोपी। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।